अब हम केरेचा, ओतरे दूरेती आयेच भा दर्शक, आचो विय बला बेलेच। अब सन्मान करा बा, पामणो आयेच करन। हा बडा, अन तम दोई एकवटती हे जाव करो। मा हमार माई काई ताकत छे बी, हम काई लढेन कोनी आये। अन हमने काई तारा आवडी हिम्मत छे विठ्ठल भिया। हा। जेना आता ओतरी हिम्मत छे। हा, हा। ओतेती अंजना ये आता अतरा कुचिंदपणा कररो छो तो वो तो विय कसे को जो कोण वो विचार कररो छो। कोनी, अंदाज कळ जाव छे। हा। अंदाज कळ जाव। तरी पण ठीक छे, तमार शब्देती शब्द दोईर चालू छ, चालू करे दो बापू। मस्त छ। मस्त छ। काई छे, हम तमार टांगेम टांग छा खाली। हाव। हमने काई जमेवाळो कोनी। अब घडिया, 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 घडिया करताने घडिया कंबारे कनती आयच। अब तमार कन रमरो छ, तम रमाड़े, तम रमाड़े वताणो, रमाड़े, तमने ती न फूटी वो घडिया तो हम फोड़ना का था। और हाव। करतानी, हा। प्यारे भाइयों, जीवनेरे माई एक पशु का होत पण या नर का कुछ ना होय, नर एक बार करनी किया तो नर का नारायण बन जाय। वा, वा, वा। कारण मनक्यारोच खरो देव छ। हा। ई तमार वात मानन लुचू। वा, वा। बरोबर छ। असे शब्दे प्रती, हा। जेना आज हमारो राठोड परिवारेर माईती भावसिंग नाईक साहेब ई चलोगो, येरे माई तो सेन दुःख छ, तीन बेटीन, एक बेटान करताणीन, एक नानक्यासो भजन हे बापूरे जीवन चरित्रे पर लेताणीन, आपण आंग जावा मामा। कारण कहा, हाँ। कि संत केरे, सबके दिल में खुदा भरा है। हाँ। किसको कहूँ मैं छोटा बड़ा। वाह, वाह, वाह। पछ अभी अंदर चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण वेगे। वेगे। कतरा? अन प्रत्येक शास्त्रेर माई दीज वात लाभी, बाकी लाभी कोनी। हा, हा। नीती आणि धर्म। बरोबर। बरोबर छ? हा। अब नीती धर्मेर नंतर अब तिसर वात कुणस छ? हा। जो कोण देखेवाळ छ। वा, वा। तरी पण भगवानेर चरणी, सेवादास महाराज चरणी प्रार्थना करू छु। अन वो बापुरे आत्मान चिर शांती मळे, हेच ईश्वर चरणी प्रार्थना करतो हुयो आंगेर नानक्यास कार्यक्रमेन सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। बापू स्वर्गेती आयो रे, संदेश लानो आयो रे। यो भाई, वात माई छे के? हा। के माई, ये हमार डोकरा को जो कोण वात के देरो छो। हा। छ वो माईरज वात। वा, वा। और बार कोण धासेवाळो, तमारी रेस आउट करेवाळो छेनी। हा, हा। परंतु म तमने दोई महाराजेन कमी समझेवाळो छेनी। छेनी, छेनी। का हा? को कमी समझे यार? का समझ्या मामा? हा, हा। की जेने करतानी। वा। बाबू लाईट छ, हा। वो लाईटेन मालम छ मन वजाळो कतरा देणो लागच। शाबास। ये पट्टीन मालम छ मन कतरा छेंडी रकाणो लागच। बरोबर। ये माईक्यान मालम छ मन कतरा वेळे ताणी चालणो लागच। अन मनक्या तोन ऊ वात न जर समजती वे तो मनक्या जन्मे मान भी काई अर्थ छेनी। बरोबर। अतरा वात ध्यान रखाडो। हा। करतानी दोई बेटा संदेश देरोच बापू। हा। तम फक्त भाई भाई आचे रीजो एक मतेती। हा। वेगी तमार भक्ती वेगी। वेगी। तमार सेवा वेगी। वेगी रे। 3 मिनिट दे जा मारे बोडीती बोलू छू। हा भाई वा। 3 मिनिट दे जा मारे बोडीती बोलू छू। हा। अरे जेठाणी दरवाणी आची रीजो समजन के दू छू मारो बाळो बलानो आयो राम रे। भजन बापुरोच। हा। हमार महाराजेर एक वात म सांभळेन मळी। हा। बापू थाळी वजाय भी, वजायो, सरसी कोठारी खोळार माई वजायो। वजायो, हे करन केर छे ये वातेन। अन वजाय भी। ई वजार वेगी बा। अन जायत मा मांग चले जावाजी। कारण का जठाणी दरवाणी एक मतेती रीजो, हा। हानो समजान के दू छू मारो बाप, हा। बलाणो आय रामेरो, प्रत्येकेन बलाणो आयवाळो छ रे। वा, वा। आज बापू चलो गो, तमेन हमेन सवार जाणून लागेवाळो छ। वा, वा, वा। परमेदार जाणून लागेवाळो छ। हा, वा। काही दनेर बाद जाणून लागेवाळो छ। हा। पण जायवाळ छो कत जो कोण को। शाबास। कत जायवाळ छा से जायवाळ, जायवाळ, जाणू लाग, जाणू लाग, जाणू लाग। पण जारेचा कत? हा, वो तो वात हुई नी। शाबास। कत जायवाळ छा? विठ्ठल महाराजेन विचारे, कत जारो छी महाराज कंचली। हा, ये ठेसाण केतो शेवटेरो। हा। आज ये हमार नामदेव महाराजेन विचारे, कत जारो नामदेव महाराज। कंचली। मन भी कोईतरी विचारे कंचली। पण जो हम केरे छा भा। आतेती जाणू लागेवाळो छ। जारे छा। पण जारे छा कत? पण जारे छा कत? अब कसे यात्रा भला दूर जाओ छो, निरा अतरीज वात केताणी जाओ की हम जायवाळ छा कत? वा, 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 वा। आये तो कोण केदे, हम याडीर गर्भे माईती आये छा। आये। पण जारे छो कोण? अब कत जान भळेवाळ छा अंग? वो ठेसन को। हा। अन वो ठेसने सारू, हा, 3 मिनिट दे दा मारे, बेटीती बोलू छू। वा, वा। 3 मिनिट दे दा मारे, बेटीती बोलू छू। रसाळी दवाळी रेगी विया दोई बेटान केलू छू। मारो बाळो बाला आयो राम। ओ काका, स्वर्गेती आयो रे काका, बाला आयो राम। 4 मिनिट दे दा मारे वंशीती बोलू छू। कंसली तांडो जेर सारू 4 मिनिट मांगो हमार बापू। अन कंसली तांडो खराब रतो बापू मांगेवाळ रक, मन लेजो भगवान जल्दी। लेजो आतेती। मन जायेर छ। हा। पण अतरा मन मालम छ, कंसली तांडो बेटान जीवाळा दच, प्रेम दच। हा। आणि या तांडे कंती कमी जास्त जर व्हेतो जागा भरन निकळच। हा। असे या याडी बापच प्रेम देवाळ, प्रेम लेवाळ। वा, वा, वा। पण हम केता छा न कंसली केरे छ। हानू जर केला के तो येर अर्थ व्हच कंसली तांडो खूप खराब छ। हा। कारण वो जायन चमकेर छ। हा। पण वो कोनी भिया। हा। येरे माईती तमनेन केरो जे तांडेर वळकी। वळकी। 4 मिनिट दे दा मारे वंशीती बोलू छू। बोल भाई, बोल। वा, वा, वा। हा। भूली चुकी वेगी रे सेन माफी मांगलू छू। मारो बाळो बाला आयो कबीरा सुन भाई साधु, दुनिया भई दीवानी। कबीरा सुन भाई साधु, दुनिया भई दीवानी। बाप हमारा निकल गया है, आंखों में है पानी। मारो बाळो बाला कहत कबीरा सुन भाई साधु, दुनिया भई दीवानी। वा, वा, वा। नामदेव मामा। हा। बाप हमारा निकल गया है, आंखों में है पानी, मारो बाप। बलाळो आयो राम रो। काई करो छो रे, वचक वचक कर। हा। एक दन तो सेन जाणू लाग। जाणूच, जाणूच। पण जायचं कत? हा। यात्रा जर पतो कळगो मनक्यान, हा, तो बाबू, हा, चारी नाटा चौकोनी। हा। अन मध्ये सुरनाट तिरकोनी। बाबू, हा। अब एवढी चारी केरे, तिरी केरे, अबाल महाराज केनाको सगुण। हा। खूप सुंदर असे विषय छ। छ, छ। ओंदुर घडिया थाणी आवगी छ। घडियान भा कु फोडेवाळ छ, अब हबाल मामा केरो तो आजी आटो नाकच क लागो माई। हा? हा, आटोई नाकच कच। हा। पाणी रेस्याई पाडच, हानू काई काई गोंधळ छ जो कोण हो? हा। अब वत्र आपण मरेच कोनी तो आपण काई मालम रेवाळो छ? मरेवाळेन कळच। वा। आपणेन एक एक डाव मरणू लागिये। शाबास। पण विषय आचेच, हा। समाजेन मालम हेन चावच, वा, वा। समाजेर आची संस्कृती पर छ। हा, जागृती छ करेर वात। पण मामा एक फोन लगावच के डीजे वाळे। कसे? पण डीजे चावच भजन्या। तो डीजे चाव, लोकून ढोलक नगारा चाव, तो डीजे। कोनी? हा। आव कोई डफडा वजारेच, कोई काई काई वजारेच, म केरो छु आपण थोडासा डीजे लावा एक डाव। भानो न केर, म शैलेशेन केन डिगऱ्या वाढू। वा। वर घर चा पिदो मा। शैलेशेन के द्यावर जरा डिगऱ्या एवढी तिकर। वा। हा। अन वो पर भजन मस्त वचर बडा वंदुर। बरे। एक नंबर। डीजे जर रत आज कामच वेजाव आपणो। वा। हा। कारण, हा, शब्दाची शस्त्र आहे, जपून वापर करा। वा, वा, वा। बंधन असोच मन तरी वाटत, मग तो रामायण देखो कोनी, सीतान कु रेषा नाको तो लक्ष्मण जो कोण होरी पेक्षा रेषा खतरनाक दिकारी। खतरनाक। तो, हा, 22 वरस वेगे नी आता। हाव। पण, हा, आज रेषा कोनी पडी ती। हा, हा। आज वरे पेक्षा रेष मोठ दिकारी छ। मोठ, म्हणजे लक्ष्मण सीतान नाको तो कच, ऊ अंगारा सळगो तो। पण ये आते रेषे आस वाटरी छ की ये रेषे माईती आपण पर जावचा क वर आवचा, काहीच कळरो कोनी। यार, काही जबाबदारी कोनी दिकारी। हा, हा। काही सुंदर घडायो मंदिर हरी माई मूर्ती रंग रंगे। ए भिया, माई मूर्ती रंग रंगे। काही सुंदर घडायो मंदिर हरी माई मूर्ती रंगे रंगे। नाक कुण घडो? हा? नाक? भगवानच घडो वे। आखी कुण घडो? ऊच घडोच। कान कुण घडो? ऊच घडोच। तार मातो कुण घडो? सारी वरज हाते। आवडा आवडा लटा कुण किदो? ऊच किदोच। ऊच कुण? उपरे वाळो। उपरे वाळो कत? भगवान छ कच नी ऊच आबाळे मा। वा। कच बा ऊच किदो करन कोई ऊचच हात बताव। पण तोनी मालम छे। हे? केन मालम छ ऊच कोण इछ जोको? का? हानो हात केदच आप कत छन काई छको। अब ऊच तो आबाळ अधिकारो छ। आबाळेर ऊच बेटो वे तो। पण आबाळेर ऊच तो पाणी छ कच। आबाळेर ऊच पाणी? हा। तो पाणीर उपरती वे ऊ। वर ऊंचाती जमीन छ कच। आजी? हा। ओ बापच वर ऊपर येतो। वर ऊंचाती पेर मेलेच कच। काई पेर मेलेच होता? ज्वार, गहू, दाळ, काई बी येतो कोण? 18 धान्य। सरार उपरती बेटो वे। पण छ उपरती। पण सरार ऊंचाती तो भुसकत छ। बुंडा? हा। वर उपरती हे। बुंडार उपरती कोईतरी छच। बुंडार ऊंचाती एक सोता छ। छच। वर उपरती हे पचू। वर ऊंचाती छातळा छ। छातळाई छ। छातळार उपरती हे पच। छ पण उपरती जो। वर ऊंचाती झाटकण छ। झाटकणेर उपरती वे पचू। वरे ऊंचाती बाई छ। पच काई वात काई केसरीक छ काई शेसरा बाई। पण वात ऊंचेतीच छ। वात ऊंचेती छ। ई कळेवाळेन इशारो काफी छ। पच ऊंचेती कत छ बा? हा। तोन कुणसो फूल चढावे मार्या मायारी। ए आदोनी, आदोनी। ए कुणसो फूल चढावे मार्या मायारी। आ फूल तो चढायचं। हा। देवेन पण कुणसो? नेमका कुणसो लागत? हमार विठ्ठल महाराज तो भारी आचो कोहा बाल। हा। फुल काहीतरी भारी कोरेव डपडा पर मस्त गीत आहे बडावून दुरो। काई को विठ्ठल भ्या कत एकदा धाम भूल गे रो ना। कसेन भिया गिया केरो जीवन। राठोड चव्हाण। आपणे ते काही नानक्या चुतो। नातो तो खूप कनेरो दिकारो तारन मार। पण तारन मार भेट पहिल वाटरी छे। कोनी मत विचार होणा भळगो। कोनी मा हानु मन दिखायच कोनी ऊ कती। मन वळखे ही नी वो। मन वळखतो काई तो? हा। पण आचो मनक्या छ। मनक्या आचो पण बडा महाराज बकमत देखो विठ्ठल भेनोई। अरे बाप रे। भेनोई चुआ मार। मार वेट पवारेन भेन छज नी, आतोन भेनोई के काई हरकत छे। पण खूप मनक्या देखो। खूपच देखो। अब सब मनक्यार माथेला टिको मोडो मोड आय छ। मार भेनोई टिको अब जीवतो दिखारो तो अब हाल। वा। नेमका काई समी सांज हांगोळी किदो छ, काई तेजे पायर बणा किदो छ, काई छको। और काई गणित? लागरो कोनी मन, मवन देखन चकित वेगो। वा। मग जना तो हानो जारो जना ओळख लिदो, ये लोक भजनेन बलायच। कोनी पामणो हासो मुंख्या आहे नी। भाव? हा। ओतराच कोनी। हा बा। झाड तीन छ। हा। समुद्र एक छ। हा। झाड तीन छ। हा। बोर एक छ। वा वा। झाड तीन छ। हा। वावडी एक छ। शाबास। पण तिन्ही झाडेन बद्दल छ। पाणी ऊच। ऊच। ऊच पाणी लिंबेन गो। हा। लिंब कडी बणगो। कडी। पाणी ऊच। हा। साटान गो। साटा मिठो बणगो। पाणी ऊच। हा। टमाटर। मरच्यान गो। मरच्या चरको वेगो। पाणी ऊच। पण पाणी समजते का तुले? वन काई मत करे, ऊ एक तो आपणे समाजेर मनक्या छे बिचारो। थालो पालो मुंडी कसे, मुंडी हालाय मन भारी साहब। एक तो बेरोज का नेती हूँ। पण फटफट बोल लागणो नी। मन मुंडी किती हालाय का आपणे? एक आंगळी, एक मुंडी। उद्या पोर आधी हालाच रोज मुंडी। वा। सर्व कर पण मुंडी हालू नको। तर भाई येती। वन आटाय नी बरोबर। मग मुकाट्यान बस ना। अरे, ती कोरले जाईनी घरा। घरी जात नाही यार। हा? हा, पण मुंडका हलवू नको। अरे। कमळेरो फूल चढावू देवीना। वा, वा। फुले। बोल, बोल, गनेरीर, हा। जाईर, चापा, हा। मोगरा। हा, गुलाब। अन वत याडी मर्यामा बोली केन लगी, यन तो कला को कीडा खालदो। खालदो, बटला नाको। ये तो बटला को कला मार कनती। वाह। पछ अब ये भी फूल चायनी कला। चायनी, चायनी। जना। हा। अब हम वो टाइमे पर हा। निवत दे रे याडी देवीना। इला धानेऱ्या धागे निवतेना। बोल भाई, बोल। हा। हम केरे छा बाटी खालदे। हा। निवत खालदे। खालदे। ऊज निवत मनक्यान देरे छा अन ऊज निवत देवेन देरे छा। बस काई फरक छ, वोज आटेर छ नी रो। आपणेच आटे माईर निवत हाय ते। हो, उलटो मुंडो फेरन बेस जाऊ काई केरो। वो केरो छे, काय सांगून राहिला कस बडबड। अब एक किरकंडो, ओ, वाडे फरच। किरकंडो? वाडे फरच। वाडे पर। वो किरकंडेर न मार लोणानच चाली एकदम। काई को तू वन? अन मग उभरे गोर कंदा। मग काईच कोनी को, राम राम को कोनी, जय सेवालाल को कोनी, काईच कोनी। मग वाडे साम देखो। अन उ कोरे निंगच कर उ किरकंड। कुकरन। काईच कर भा, मको मार मन एकलेन रिस आरी, कोई सोबती छे, मको एती लडू तो मन छडाव कोण? वा। ई किरकंडे निंगत लियारोच कोरो बा। उद्या को हलावत झाला। मन रिस आई, उवे तो ककेडार काटा पर। हानू पकडो मग। असं धरलं त्याले, असंच केलं, तसंच होऊन जाईन तर मग काय करशील? अरे। हा। भाऊ, करन जीवनेरे माई तमने न हमने न वो हित करन जायेर छ। वा, वा। दोन गुणाचं फुल चढवले मर्यामा, आदोनी, आदोनी। फुल चढवले मर्यामा, आदोनी, आदोनी। कारण हमार चालू विषय पर, सावित्राबाई केशव चव्हाण, अरे वा, चितगिरी, ओर सामती 51 रुपया देणगी मिळी, धन्यवाद, धन्यवाद। मामा, पाणी जर जायन लेर भी, हा, तो हमार नामदेव महाराज हिपनाळे वाळो। हिपनाळे वाळो, माळकरी मनक्या। हा, उलाज। विठ्ठल महाराज सकनच, आप मन ओतरा मालम छे। आपणे काई ओतरा कनेती संबंध छे भ्या, बेनोई रो। पण को बा, माळकरीची बेन छे नी? छे। बस तू परावची पाणी। तो हा। नामदेव मामा, हा। जना पाणी लेन गे, पाणी लारे छ तो याडी मर्यामा परतीन बोली, पाणी बाटरोच कला, ये माछळी पो मेलीची, असो पाणी। माछळी। ये पाणी माछळीच कलागो, ये बट लागो। ई पाणी मन चायनी कलागो। हा, हा। अब निवद करारे छा तो माई जो कोण ईल धनेरे आच, वही भी मन चायनी कलागो। चायनी, चायनी। अब फूल चढारे तो ऊपर जो कोण एखादी आळी चोच मार मेलीच, वही चायनी कलागो। चायनी। पण तमेन हमेन चायवाळ छ काई भा? हा। जेने करताणी। हा। तारे नामेर नायका। अब ये पाणी जर हम वत घडियाम नाकते भिया, हा। तो वो पाणी चालरो कोनी। वो पाणी पवित्र छेनी। ये आटो जर हम चारी वडी नाकते भिया, तो वो आटो चालरो कोनी। हा, हा। अन वोच कराडी जर हम लेते भिया, हा। तो फुलेर झाडे कंती दांडो तयार वेरोच, वो दांडो चाव कोनी। चाव कोनी। हा। वा। कारण संतांच्या संगती मनोमार्गे गती, कळावा श्रीपती येणे पंथी. वा, वा। कारण का? हा। शब्द हेची शस्त्र आहे, जपून वापर करा। करा। पहिले बोलेरांग जर विचार कर लिदो तो मनक्या कनाई फसेनी। फसेनी रे, फसेनी। हा, हा। हा, हा। पण मनक्या वो वातेर विचार करेनी। हा। एका शब्द दोष मिटावता रे मनक्या, लाख जीव कटावता, कटावता। एका शब्द दोष मिटावता रे मनक्या, लाख जीव कटावता, कटावता। शब्द दोष मिटावता रे मनक्या, लाख जीव कटावता। ए चेतनाथनी हात पग। बोल मनक्या जितावत। आणि येरे माहिती। हा। कारण का? हा। कारण शब्द साधू संत सुद्धा बोले। बोले। रामराव बापू शब्द बोलन गो, बोलो। सेवा भाया शब्द बोलन गो। वा, वा। अब हमार विठ्ठल महाराज तो एक दिवणा केना को भजनेर माई। हा। कारण का देव छेई कलागो, सेवा भाया अब छेई, पण ओंदुर मूर्ती कीर्ती। कीर्ती अंबर छ कला। अंबर छ। रामराव बापू छेई, मूर्ती कीर्ती अंबर छ। कीर्ती आणि मूर्ती फक्त मनक्यार, देवेर रे। हा। देव छच। छ। देवेर मूर्ती छच। छच। अन देवेर स्वरूप बी छ। वा। अन देव छ। हा। अन देव जत छेई, हा। वतई मंडप छेई। छेई छ। देव जत छेई, हा। वत अन्न छेई। हा, हा। कारण का हनु देव केरेच भेना। वा, वा, वा। म कोनी केरो मार मनेती। हा। एका शब्द दोष मिटावता रे मनक्या। शब्द दोष मिटावता रे मनक्या। अरे आपली धमकेनी कुठली आवडा वास। आपली धमकेनी कुठली आवडा वास। अरे भले जीवनार मत करो नाश। अरे भले जीवनार मत करो नाश। माती मळच। वा, वा, वा। ओर काई बद्दल छेनी। छे छा। कारण का? हा। की अब या बिचारे गजब बेटेच नी अंदून हम केरेचा। हा, हा। तमने मुकाबला चावचा, हमने मालम छे। हा। अब मुकाबला काई करतानी जर के तो असे यूट्यूब पे चले गे तो हमने 8-8, 10-10 दन पाटी खाय देरे कोनी लोक। खाय देन, खाय देन। कारण समाजेन समाज प्रबोधन कच। हा। जेन समाजेर न आची वात चावच। वा, वा, वा। अन वात तमारे कंती आचीच मळेवाळी छे, ओर बदल काई छेनी। काई छेनी। 101 वेते देवो घरे किदे आती। वेते तो बाकी पांडवेर साथी। आखरी आखरी काई घरा नाके। 101 भारी। हमारा आदरणीय मोहन धुमा राठोड साहेब, PSI Nanded, ये हमारे राठोड साहेब समुती, ए मामाश्री समुती 101 रुपया देणगी मिळी। धन्यवाद। संतोष शंकर शेरे, वंचित बहुजन आघाडी तालुका महाविकास महासचिव किनवट। वा। एरे समुती सुद्धा चालू विषय पर 101 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। हा। हनु का केरो छु मामा? का? करतानी शब्द हेची शस्त्र आहे, शब्द ऊच। हा। चाकू ऊच। हा।